जात हँव मैं अपन मइके, अपन भाई संग नइ रहँव मैं इहाँ। का कहे? मैं अपन मइके जात हँव, रांध के खाबे अकेल्ला। जबान लड़ा के। भाटो, सोच लेबे भाटो, अगर ते दीदी ऊपर हाथ उठाए त ठीक नइ बनही। हाँ त का कर लेबे बे? आय कि बतात हँव का करहूँ तेला। चल साले, तोर बिल निकालत हँव मैं। चल। चल। ले भाटो। अरे दादा रे, ले सारा। हाँ दादा, मोर सेती मारी पीट होथे, छोड़वा दे, नइ त अलहन हो जाही। ले सारा। ले भाटो। ले सारा। अरे दादा रे। ले भाटो। ले सारा। ये क्या हो गया? अरे जल्दी करो ना, लइका मन के सुला देथव। पूरा प्याज ला काटो, तभे तो हमर मन भजिया बनही। काटत तो हन दीदी, पूरा प्याज के काटत ले हमर मन के आंसू घलो निकल गे। अब पता चलिस भजिया कइसे बनथे त ना, अउ सब मरहू भजिया खा के। जल्दी काटो। ए ले, धनिया अउ मिर्चा तको काटो। अउ का देखत हस? तोला कहे हँव, होटल में जाके खाबो कहिके। अउ घर में खाए के शौक मरे हे। काट। दीदी, तोला पूजा करे से काय मिलथे वो? बहुत कुछ मिलथे। आ तहूँ पूजा करे लाग, तोरो नौकरी जल्दी लग जाही। पूजा करे से नौकरी मिलतिस त हमन ह वीडियो काबर बनातेन? अरे चुपचाप मन लगा के पूजा कर ना, बाकी भगवान ऊपर छोड़ दे। आ मोर करा पूजा करे लाग। हाँ। आरती याद हे ना? आरती? हाँ, वो भाटो के बुआ के बेटी उही ल कहाथस ना? आप कहाँ थे ज्ञानी बाबा? निपोरवा, पूजा वाला आरती ल कहात हँव। वो तो याद नहीं है मोला। हाँ, तो चल मोर साथ गा। हाँ। ओम जय तुलसी माता। ओम जय तुलसी माता। अजी माचिस ला लान तो, दिया बुझा गे हवा में। दीदी, एम्बुलेंस में फोन लगा ना वो। चल भाग ले।